नाज़रीन ही ताज़ा तरीन ब्रेकिंग न्यूज़ लाड़ वेब टीवी तव्हां ताईं पहुचाई पई वञे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी अॻूणी MNA ऐं साबिक़ा क़ौमी असैम्बली स्पीकर डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा ऐं अॻूणे PP अॻवान ऐं साबिक़ा सूबाई घरू वज़ीर डॉक्टर ज़ुल्फ़िकार अली मिर्ज़ा ग्रांड डेमोक्रेटिक अलायंस जे प्लेटफॉर्म तां चूंडूं विढ़ण जो ऐलान करे छॾियो। कराची में हुर मुजाहिदन जो रूहानी पेशवा पीर पगारो सिबगतुल्लाह शाह राशिदी डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा ऐं डॉक्टर ज़ुल्फ़िकार अली मिर्ज़ा जी गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस दौरान डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा चयो त पीपल्स पार्टी नाले का बि शइ नाहे। पीपल्स पार्टी जे मंशूर तहत सिंध में को बि कमु नाहे थी सघियो। सिंध जे मसइलनि जे हल जे लाइ असां गॾिजी कमु कंदासीं। सिंध में हिकु मुनज़िम प्लेटफॉर्म जो हुजणु लाज़मी हो ऐं सिंध खे गुज़िरियल 10 सालनि में पोइते धिके वियो आहे। डॉक्टर ज़ुल्फ़िकार अली मिर्ज़ा चयो त डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा खे पीपल्स पार्टी छॾण लाइ क़ाइल करे रहियो हुअसि ऐं अॼु मुंहिंजी महिनतुनि रंग लाथो आहे। बिलावल भुट्टो ईंदो त उनखे बि ग्रांड डेमोक्रेटिक अलायंस में शामिल कंदासीं। पीसा पघारे ॻाल्हाईंदे चयो त मिर्ज़ा फैमिली जा जेके तहफ़ुज़ात ऐं ख़दशात हुआ उहे असांजा बि आहिनि। असां बि सिंध में आला तइलीम, अमनो अमान ऐं साफ़ पाणी जी फ़राहमी जो मुतालबो करियूं था। आसिफ अली ज़रदारी गुंजाइश खां वधीक माण्हुनि खे पाण सां गॾु खंयो आहे। ख़ुदा करे इलेक्शन वक़्त ते थिए त मुल्क जे लाइ सुठी ॻाल्हि आहे।